कि जब से आइल करोना, अरे फगुआ में अगुआ नाल बबुआ, कि जब से आइल करोना, कि जब से आइल करोना, कि जब से आइल करो रे ते कब येस रे काहे खातिर गाना पर स्टिक होता ई गाना गीत के पर स्टिक होता आ काहे लाओ रुक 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 ओह नो रुक जाओ ती हमारे बचपन के संगति आइस और तोरा के हम अपन सब मन के बात बता देनी हां ई तो बात बा देख यार हमरो गायक बने के बड़ी मन करेला हमहु खूब नाम और पैसा कमाइती यही से गावे के प्रैक्टिस करत हनी ठीक बा गाते हम तो सपोर्ट करें ठीक बा ओह नो हमरो मन बानू कि अब की बार फगुआ में एगो एल्बम निकलती भईवा चोर बनू तो सिनेमा में हीरो बने का रास्ता खुल जाई क्या सही बात कहत रे बाकी का बाकी बोल ना बाकी का बाकी गौनाई करे खातिर हां सुर ताल में गावे के पड़ेला सुर ताल में गावे के पड़ेला हां अच्छा तारा है गाला फाड़ के चिल्लैला के फगुआ में अगुआ ना आइले बबुआ इसे तार गाना थोड़ी ना निकल जाई हैं हां ओह नो अपन सपना पोसले बड़ो गांव के हीरो ले बने के तोरा कुछ बुझेबो कइले पड़बा अपोजिट जैसन गांव में अब मेहनत नहीं के रहो कोई अब तो गाँव में सुर कैसे न होके ओकरा के ऑटो ट्यूनिंग सुधार देला खाली पेट में पैसा होके के चाहिए ते रुक हम ब्याह हो जाए रुक देख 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 हम तोरा के गा के सुनाओ देख देख हारमोनिया ओह नो देख कि फगुआ में अगुआ आना रे बबुआ कि जब से आइल करोना अरे फगुआ में अगुआ नाइले बबुआ जब से आइल करोना बताओ तनी हम जे दिन हीरो बन जाए तो साले